संगवारी मन ला राम राम, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के सियान मन बड़ बुद्धिमान रहत रहिस गा। सियान मन के सियानी गोठ ला सुनते ना तो जी जुड़ा जाए, लेकिन कोनो कोनो मन बड़ भकला सही तक रहे गा, बड़ ऐसे हो जाए। मैं एक झन सियान लग एक दिन बचपना के बात है, 8-10 बरस के रहे हों हम, खेलत कूदत रहे। हमार पड़ोस में एक सियान बैठे रहे पैठा में, वो आंट में बैठे बैठे हमार खेल मन ला देखत रहिस। मैं पूछे, "बबा, ये खेल का देखे म तोला बड़ रस लगत हे का? हम लग तो खेल खेले में मजा आथे, हमका रस तो हमर खेल खेले में हे, पर तैं हमका देखाई में तो का रस हे?" "हाँ बाबू, ये देखेच में बड़ रस हे का, जइसे तैं खेलत हस ना, तोला खेल में मजा आथे, रस लग मिलत हे। पर पूछिहों मैं कि तोला का रस मिलिस बाबू, त तैं रस ल नइ बता सकस। बस अतके कहिबे, बबा, खेल में बड़ मजा आथे। अउ गिरत हस, लागत हे, देह हाथ में पीरा भी आथे, धुरियात भी हे, घर में गारियो खात हे, तभो ले एकर नहीं छोड़त हे। काहे? ओमा मजा हे, का मजा हे पता नहीं, रस हे, पर का रस हे मालूम नहीं। ओइसने ना मोला देखे में बड़ा खुशी लगत हे, तुन बड़ खुश हा, तुन खेल में कतका मगन हा, तुहार मगन होए ला मैं देख देख के मगन हूँ बाबू। तो जिंदगी में बड़ रसदार रस हे, मीठा, के जिंदगी ह करू करेला हावे बबा। तो कहिस, देखा भाई, अब जिंदगी म यदि जलेबी सही रस रही, तो जलेबी सही बने ल परही, अउ फेर वो रसियाउल म डूबे ल परही। अब तैं जिंदगी म कहिबे गन्ना सही रस बनाओ, तो गन्ना सही बने ल परही। तो वो तो तोर हाथ में हे बाबू, कि जिंदगी ल तैं कइसना रस म ढालबे, कि तैं देखे म खुश रहिबे, कि ओमा तैं मैदान म उतरबे, तेमा खुश रहिबे। मैं के बात समझे नहीं कि ये जिंदगी के बड़ सार बात हे कि जब बाहर बाहर जब निकल जाथे, तब ठोस बाँचथे वो सार हे। जे जिंदगी म कतका पैसा कमाए, ये सार बात नो हे। वो पैसा के का उपयोग करे, ये सार बात हे। तैं जिंदगी का कै साल जिए, ये सार बात नो हे। वो जिंदगी ला कैसे जिए, ये सार बात हे। अच्छा, तोर घर परिवार में कतका आदमी रहिस, ये सार बात नो हे। वो घर परिवार में तैं कैसनहा सबके साथ तैं जिए, तेन सार बात हे। तैं कतका आदमी लंग तोर दोस्ती हवय, तेन सार बात नो हे। तैं सब दोस्त लंग कैसे दोस्ती निभाथस, ये सार बात हे। ये तैं खेल में खेलत हस ना, ये खेल सार बात नो हे। वो खेल का खेल मान के तैं खेलत हस कि नहीं खेलत हस, तेन सार बात हे। तैं वो जतका, अब मैं ईमानदार हूँ, ईमानदार देखात हस गा, लेकिन तैं भीतरी ले कैसना हस, तेन सार बात हे। बाहिर बाहिर ले का हस, तेन सार बात नो हे। असली सार बात तो भीतर भीतर में हे। अच्छा, तभी मैं देखत रहेंव गा, ओ दिन बढ़ई हे ना, एक ठो बड़का मोटहा पेड़ रहिस हे गा, है ना? अउ ओका खपटत खपटत ऐसे निकालत, मैं कहे, "बढ़ई, तैं तो ये कतका मोटहा पेड़ ला कैसे पतला कर डारे गा?" "अरे बाबू, मैं एकर सार का खोजत हूँ, काहे बड़का टिके वाला घर बनाना है।" त सार लकड़ी के जब बनाहो ना, तब वह कई साल जाहे गा, बरस जाहे वह। त मैं कहे, "सार ला कैसे जानथस?" "अरे देखत हव, देखा ते तो सब फोकला फोकला कस छिलात जाथे। अउ जब वो ठन ठन करही, त फिर जान डरे, अब ये लकड़ी के सार आ गे।" त अब आखिरी पूछे, "सार पाए?" "हाँ, पा गए।" त मैं कहे, "ये तो अतकी मोटा बाँचिस।" त कहिस, "भले अतकी मोटा हे, लेकिन ये ना लोहा बरोबर, अब ये लोहा से भी ज्यादा एकर वर्दा, ये सरई के सार हे, ये ना अब गए घर, हम ऐसने मुड़काही बना दब त।" अच्छा, मतलब जीवन म तैं कतको दिखत हस, जब भगवान ह ओकर छोले शुरू करही, त तोर भीतरी में जेन सार हे, तेने भरा बाँचही, बचत तो सब छोला जाए। हाँ, तो वही म बीमारी उमारी ला ला के छोलथे, ऐसे लगथे। हाँ, दुख पीरा ला के तभे छोलथे, का करथे? ये दुख पीरा, तब सियान कथे, ये जेन दुख पीरा आथे ना, तो भगवान कथे, "देखो तो, मैं अपन एकर दुख देत हंव, कतका सहे सकत हे, ये दुख म का करत हे, ये गरीबी म का करत हे, ये घाटा पड़ गे तो का करत हे, ये जिंदगी म कोई पीरा आ गे तो का करत हे। अच्छा, ओकर अमीरी भी म देखथे, धन दे देथे कि ये आदमी धन पाके तो बउरात हे कि वो धन के सही उपयोग करत हे, ज्ञान दे देथे, ज्ञान पाके बउरा गे तो का करत हे। फिर अरे कतका झन घर परिवार दे देथे गा आदमी ल गा, देखथे कि अतका बड़का घर परिवार के झन बउरा जाथे। अउ कोनो कोनो देखबे तो ओकर घरे परिवार नहीं रहे गा, एक आध के आदमी रथे घर में, एक झन रही, दू झन रही। कोनो घर में भारी भारी घर मकान बड़े बड़े दे देथे, अउ कोनो मन ला तो भई गे वो रोड किनारे सुते ले पड़ जाथे। तो ये भगवान सब उनका अलग अलग, अलग अलग ना, ओकर सार का देखे बर वो छोलत कपटत रथे। हाँ, ऐसे खपटत रही, छोलत रही, आरा चलात रथे, वही हर हमन जिंदगी चलत रथे। तो ये जिंदगी तो बबा लंग आखिर तो ये जिंदगी म हमन जियत हन, अउ कई झन के देखथन गा, मरघटिया लेगथे, त सब आदमी कर पाछू पाछू जाथे, है ना? अउ कहत रथे भाई, जेन अपन भगवान के नाम लेत रही, कोई कीर्तन करत रही, अउ जाके ओला माटी में गड़िया देथे, पांच मुठा माटी ल डाल देथे, चाहे आगी के लगा देथे, अउ पांच लकड़िया डाल देथे, अउ शोक सभा करके अपन अपन घर आ जाथे। अउ उहाँ जाथे त सब आनी बानी गोठ गोठियात रथे गा। त वो जे मरइया ह को देखत होहय, त ओकर शरीर के ये होथे कहिके, त ओकर शरीर का लेस बुन देहेन ताकि बीमारी मत फैले कहिके। त आखिर शरीर के सार का बच जाथे कि शरीर के सार जीव होथे बाबू। वो जीव के सार का होथे? कि आत्मा होथे। आत्मा का सार होथे? कि परमात्मा होथे। अच्छा, माने हमार सार परमात्मा है, त हम अपन सार ल कहूँ ना भुलाई, अपन आत्मा अउ परमात्मा अउ जीवात्मा ला। ये तीन प्रकार के शरीर, ये शरीर के भीतरी में तीन ठो सार है, तीन नमूना अलग अलग, जीवात्मा के सार, फिर आत्मा के सार अउ फिर परमात्मा के सार। पर मनखे मन हम एला भुला के रस में मगन हो जाथन, रस खोजे लागथन के जीव। अब बचपना हे तो खेल म रस ले लिहिस, जवानी आगे तो फिर नोनी बाबू मन सब घूम घूम के रस लेत रथे। हाँ, ओती घूमे जाहय, उहाँ घूमे जाहय, अउ वो सिटबाजी करही, ना वो जुलूफ बड़का बड़का बाल रखा ले है, ऐसे देखाहय, डांस करही, ओला देखाहय, ओला देखाहय, पी पा के एती तेती हुड़दंग करही, कुछ एती देखात रही, कोई सेवा करत रथे, सब रस लेत रथे एमा। अउ पूछबे, ये तो जिंदगी का रस है बाबू? अरे बस, मस्त जवान हन गा, अपन खात पियत मेछरात हन, यही तो जिंदगी के असली बात है गा, रस कहि देथे। अउ जब बीमार पड़ जाथे, खटिया में चल देथे, अस्पताल पहुंच जाथे, अउ सांस अबक तबक होए लागथे। अब पूछ तो ओकर लंग, कैसे मजा आइत रहिसे जिंदगी म? अरे भारी मजा तो उड़ास भैया, बाढ़ मेछरास अपन जिंदगी, अरे पास शरीर रहे, मजबूत शरीर, अब तो गए खोल खोल हो गए शरीर, सब गए, एक एक ठो अंग अंग ह टूटे लागिस, एक एक अंग अंग कहे लागिस कि अब मोला मरना है, नहीं जीना है कहिके। अब कैसे लगत हे बाबू? तो तहूँ ह नून मिर्चा घसरत हस गा, एकदम माने बीमार ह तेमा ते जरे में नून नमक घसरे आ गए। वो जिंदगी कोई रस रहिसे गा, वो सब तो करू करू जिंदगी पूरा बीत गे, एक भी रस नहीं मिले जिंदगी में। तो सुना संगवारी हो, कतको आदमी जीथे अउ मर जाथे, जब कोको लंग पूछबे तो जिंदगी में का रस हे गा, त कथे करू करू के अलावा कुछ नहीं है। तो जिंदगी में जब करूच हे तो वो जिंदगी ल काहे जियत रथे? तो कथे या अब रस मिलही कहिके देखत हन गा, अब एकर बाद जीवन अच्छा हो जाए, अब एकर बाद जीवन अच्छा हो जाए, एकर बाद जीवन अच्छा हो जाए, ऐसे कहत कहत गए बुढ़वा हो जाथन। बचपना में रहेन, या देखत रहेन जवान संगी मन ला, अरे बाप रे, एकर बड़ा मजा हे गा, एकदम फर्राटे साइकिल चलात हे, बाइक चलात हे, कपड़ा पहिने, अउ वो होटल में जात हे, वो रेस्टोरेंट में जात हे, वो जगह में घूमे जात हे, ओकर लंग जात हे, अरे वो गलबहिया डाले घूमत हे, अरे, फुदरात हे, मेछरात हे, एकदम। बचपना में रहे तो ओमा भारी रस हे कि आदमी सोचत सोचत अब जवान होगे। अब जवान होगे तो कारोबार कमाना हे, धमाना हे, पूंजीपति बनना हे, अरबपति बनना हे, ये लेना हे, वो लेना हे, ये करना हे। वो घर परिवार बस गे का। अब घर परिवार आ गे तो अब लइका होगे, अब लइका होगे तो नान के लइका में रस आ लागिस। ये लइका ल बड़े करना हे, लइका ऐसे हे, वाह, वाह, सुंदर दिखत हे, कतका नान के लइका मनमोहक हे। अब वो लइका के पीछे मोहाय अब हे, धीरे धीरे, धीरे धीरे वो लइका ह बड़े हो लागिस गा, जवान, अतः जवान ह बुढ़वा हो लागे। अब वो लइका के अपन में रस हे, लइका के में तो रसे नहीं होते, लइका के में रस लेत हस। अउ लइका तहाँ दुख देहे लागे तो लइका करू हो गे, लइका ह सुख देथे तो रस हो गे, लइका ह दुख देथे तो करू हो गे। अउ सुखो भी में कई झन करू हो जाथे, वो अपन हिसाब से ओकर जिंदगी चाहे लागथे, तैसे कर वैसे कर। तो ये जिंदगी के सार न संगवारी हो, रस लेहे म नहीं, रस त लेबे, त जतका तैं हा मीठ खोजबे, ओतके तैं करू पाबे। अउ जतके तैं करू ला अपना लेबे, त भविष्य मीठो पाबे गा। त ये सोचे के बात हे, हर आदमी, हर मनखे मन बर अपन अपन जिंदगी के परिभाषा हे। मैं जेन जिंदगी के सार कहिहौं, हो सकथे वो तोर बर बेकार होय। मैं जेका अच्छा कहिहौं, हो सकथे तोर बर बेकार होय। अरे, कोनो ला दूध अच्छा लगथे, कोनो ला दही का, कोनो ला मही, कोनो ला गाय के मूत अच्छा लगथे, त कोनो ला मउहा पानी, त कोनो ला धुआं अच्छा लगथे, त कोनो ला फलाना अच्छा लगथे। सब अपन अपन विचार हे गा, अपन अपन चिंतन मनन, अपन अपन सोच विचार। त जिंदगी ह तोर ना संगवारी, जेन तोर अंदर में विचार के बीज हे, जेन तोर सोच के बीज हे, अउ जेन तैं भीतरी में सोचथस, जेन भीतरी में बात करथस, जइसना तैं अंदर में रिएक्शन करथस, वही तोर सार हे। अब तैं कोई ल देखे, बढ़िया जात हे एकदम स्टैंड अप, तैं जलन मरे लागे, तो वो जलन मरना ह तोर सार हो गे। हाँ, तैं देखत आँखी में वो आदमी अच्छा हे, पर अच्छा नहीं कह सके ओला, जल गए, अब जल के बर गए, अंदर में राख हो गए, वो तोर सार हो गए। लेकिन तब अंदर से यदि खुद के स्मरण कर रखे हस, खुद के बारे में जानत हस, खुद लंग मुलाकात करत हस, तो यदि अपन बारे में तैं अच्छा सोचबे अउ दूसर कोई देखबे तब वो अच्छा सोचबे गा, ओकरो तारीफ करबे भीतर से भाई, बाहिर से भी, भीतर से, तब वो तो जिंदगी के सार बनत जाहे, है ना? देखा, कतका बड़ पेड़ हो जाथे, पेड़ ह फल फलथे, बड़का फल रथे, वो बड़का फल म नीचे म छोटकन बीज रथे, अउ बीज के अंदर म भी छोटकन अउ रथे, जेमा से अंकुरण निकलथे। तो पूरा पेड़ के सार वो फल म आगे, अउ फल के सार वो बीज म आगे, अउ वही बीज फेर कोनो नवा पेड़ बन गे, तो वही ह सार बन के आगे निकल जाथे। वइसने जिंदगी म हम जेन भी करथन, धरथन, पैसा कौड़ी, कपड़ा लत्ता, कारोबार, घर गृहस्थी, का ना, ये सब म यदि तैं अपन वो भीतर के भगवान लंग बैठे बैठे देखत हस, वो ओकर संगी बना ले हस, वही ला साक्षी कथन, है ना, भीतर के संगी, वही ला दृष्टा बोलथन, वही ला तत्व बोलथन, अउ वही ला तो भक्ति भी बोलथन गा, वही ला प्रेम भी बोलथन, वही ला ज्ञान भी बोलथन। तो ये सब के साथ में तैं कर्म करत हस, अउ वो कर्म के जेन भी अच्छा बुरा रस तोला महसूस होत हे, है ना, त जिंदगी में जेन मिलत हे, ओला या तो पूरा के पूरा स्वीकार ले, है ना, मजा ले हे, तो अब भाई दुख आ गे तो सजो ले ले हे। कल तोके अच्छा लगत रहिस हे जवानी में मतंगी, तो अब शरीर तोके दुख दे लागे, तब एहू दुख ला, पीरा ला वही भाव से स्वीकार ले। तो भाव प्रमुख होगे। या तो फिर तैं कुछ चीज ला मत स्वीकार, सबको सौंप दे, भगवान तोर संसार हे, ये भगवान तोरे, तैं ये शरीर देहे हस, ये शरीर तहीं दुख देत हस, तहीं शरीर ले सुख देत हस, तहीं खाना देत हस, तहीं भूख मारत हस, सब तहीं चीज के। या तो कुछ ला मत स्वीकार, या तो सब कुछ ला स्वीकार ले, वही ह तोर असली सार हे। तो संगी संगवारी हो, आप मन अपन जिंदगी के सार ला देखिहा कुंती। हैं, जतका जिंदगी जिए ह अब तक के, ओमा कतका कन सार जिए ह। मान लेवा, अभिच्चे कहूँ आगे फाइनल बुलावा, अब भगवान ह कहूँ देखे लागिच, एत करके, चीर फाड़ करके गा, है ना, पोस्टमार्टम करके, के जिंदगी में का का करिस बाबू, देखो तो, ये नोनी का का करिस जिंदगी भर, देखो तो। अउ पोस्टमार्टम में फिर भेजा के निकालथे, भेजा के अंदर में छोटकन अउ रथे, ग्रंथि के अंदर में ब्लैक बॉक्स रथे, रिकॉर्डिंग होत रथे वहाँ, पूरा जीवन के रिकॉर्डिंग। हम कतको झूठ बोल लेही ना, हम भीतर में यदि तनिक भी सोचे हन, उहो में रिकॉर्डिंग। हम सपना भी में यदि कोई सोच डारे, तेनो रिकॉर्डिंग। वो सारा रिकॉर्डिंग तो ओकर लंग माड़े रथे गा, सूक्ष्म रूप में गा, ग्रंथि के रूप में। वो जीवात्मा ह वही ल धर रथे, वही डीएनए कहलाथे। वही डीएनए ह अगले पीढ़ी तक में चल देथे। अउ वही में के डीएनए एक ठो भगवान घर जाथे, रिपोर्ट देहे कि देख, जिंदगी में का का करिस, तेकर सार लेगत हूँ, है ना? तो अपन अपन सार का देखे के बात हे बाबू। दुनिया का कही, तेकर हिसाब से हम सार नहीं देख सकन। हो सकथे तैं बड़े सज्जन होबे बाहर से, पर अंदर से कतका घिन घिन हस, ओका तहीं जानबे। हो सकथे बाहर से देखम बड़ घिन घिन आदमी होबे, पर भीतर से कतका सज्जन हस ओका तहें जानबे। बाहर से देखत हे का तोर शरीर बड़ा मोटहा हे, पर तोका भीतरी से तो मालूम हे कतका पोलपोलहा हे। बाहर से देखत हे कि तैं बड़ा मोट आदमी हस गा, बड़ तोर तन पूंजीपति हे, पर भीतर से तो तोला मालूम हे कि तैं कतका गरीब हस। है ना, बाहर से देखत हे तो बड़ सुंदर आदमी हस, पर भीतर से तोला मालूम हे कि कतका कुरूप हस तेन ह। तो वो भीतरीच में सार रथे भाव रूप में। वो भाव, जैसे जैसे भाव अंदर में तोर रही, उसने उसने तोर स्वरूप बनथे, और वही ह तोर सार तत्व हे। तो वो सार ह ना, ना करू रहे, ना रसदार रहे, वो जीवन के सच्चाई रथे। और जो सच्चाई हे ना, वो सच्चाई के तरह ही देखे जाथे। अब गुड़ हे गा, तो गुड़ भी कई प्रकार के मिठास हे भाई। अब जेन भी गन्ना से बने हे, कोनो कोनो देखे हस कुसियार ह, कतका पच पच ले रथे, एक ठो मिठास नहीं रहे। अब कुसियार माने मीठा सोच ले हे, त गड़बड़ होगे कि नहीं? कतका कुसियार पच पच ले रथे। अब करू करेला सोच के कहूँ फेंक दे हे, तो तोका पता हे कतका दवाई के काम आथे, नीम ह, अब करेला ह, हे? अरे सांप के जहर तक दवाई बनथे गा। तो ना तो करू बेकार हे और न रसधार ह मान लिए अमृत हे, दोनों के अपन अपन उपयोगिता हे। तो जीवन म घर परिवार बर मया नहीं रही, तो फिर तैं सांसारिक व्यक्ति कैसे बनबे गा? तो फिर मेहनत कैसे करबे गा? ये सब के लिए तोर प्रेम कैसे आहे गा? तो मोह मया में ही पर के संसार के रचना करथस गा। और जब वो मोह मया ला त्यागना रथे, तेन दिन नहीं त्यागे सकस, तहाँ फिर वही दुख मिल जाथे, तहाँ वही करू कस्सा होगे गा। तो जतका मया से संसार बनाए, वक्त आए, तो ओतकेच भाव से वो मया ला छोड़े भी ले सीख, त्याग करे ला सीख, छोड़ दे। काहे पकड़े तो तैं हस ना। अब मान ले गा, ये गिलास ला तो मैं पकड़े हूँ, अब मैं कहत हूँ गिलास मोका छोड़त नहीं, गिलास मोला छोड़त नहीं है, तब मैं ही तो दुख पाहूँ रे भाई। अब तो गिलास का मोका छोड़ना है, तो ऐसे मढ़ा दे हवे दे, अब गिलास छोड़ना, हाथ खाली हो गई। तो जैसे संसार का हमन पकड़ लेथन रस समझ के, अब पर संसार के दिन विदा होना रथे, तो खाली हाथ होए ल पड़थे। अब हमन नहीं हो खाली हाथ, तो समय हर खाली कर देथे, वक्त हर खाली कर देथे, तो फिर दुख मिलथे, काहे खींचतान हो जाथे, तो तोरो नुकसान हो जाथे। और तहीं समझदारी कर ले कि जेन भी संसार में पाए, ओला चुपे काल मढ़ा दे, अब तोर नो है, तोर जाए के बेरा है। तो रोज ऐसे नहीं, बुढ़वा हुआ तो सोचियो गा, अभी तो जिए खाए के उमर है, खा पी लव, जी लव, ऐसना कहबे तो फिर वो गए, भुला गए ते अपन सार का। रोज के रोज सुते के पहली जतका तैं धरे हच ए संसार ल अइसे किड़किड़िया के, ओला, ओ संसार ला छोड़ दे। रोज सुत जा अपन संग, अपन आत्मा के साथ, अपन जीवात्मा के साथ बात करके। और सुबह होए तो जेन तोर कारोबार, जेन तोर कर्तव्य, वहाँ फिर लग जा, कर्तव्य मान के लग जा। मोहासक्त होके लगे तहाँ करू, वो मीठा तक करू। देखथस ना, शक्कर के कोई ला बीमारी है, शुगर के, अब शुगर के बीमारी ला मारना है तो जहर दे नहीं पड़े, शक्कर खवा दे, हाँ, मरे जियो ले ज्यादा मीठ मीठ खवा दे, और वो आदमी है तो मीठेच में जहर हो गया ओकर बर गा। अब तैं कहिबे मैं तेला मीठ खवाएं गा सियान, ये तो मर गे गा, एकर तो मैं अच्छा चाहत रहे, भला चाहत रहे, मीठे खवात रहे तो मर गे। हाँ, तो मरबे करही गा, काहे शुगर के बीमारी, 16 उस शक्कर खवा दे, तो अब मीठ ह तो ओकर ले जीव के काल बन गे, करू बन गे। तो परिस्थिति के हिसाब से जीवन के रस है ना, करू लगथे और मीठा लगथे संगवारी। वैसने हे, अब कहूँ कहत हच, "अरे महू सांप सही बिख वाला बनिहा," और सांप के जहर ला कहूँ पी गए, मारे मोरो भीतरी सांप के जहर आगे कहिके, तो गए तहाँ का रफा दफा हो जाबे, नहीं बाँचे हच। तो ओकर उपयोग वैज्ञानिक विधि से करे पड़ेगा सियान। और वैसने हर कर्म के उपयोग तैं ईश्वर के धर्म विधि से करबे, ईश्वर ला समर्पित करके करबे, सत के स्मरण करके करबे, ओकर नाम सुमिरन करके करबे, तो जीवन के हर कर्म तो रस वाला बन गे, हर करू भी ह तोर औषधि बन गे। और वही ल मोह आसक्त होके करेगा, तो फिर ते शुगर के बीमारी वाला हो गए, तोर हर मीठ तोर जीव के जंजाल बन गे। तो अपन अपन जीव के जंजाल और अपन अपन करू, अपन अपन रस ला देखा संगी, और अपन जिंदगी के सार का थोड़ा 10 मिनट निकाल के रोज के रोज देख ले करिहा, तो ये जिंदगी में बड़ मजा है। और जिंदगी भी जब जिहा तब तक बिंदास, और मरिहा तेन दिन बहुत दिन बिंदास। काहे ओ दिन खाली हाथ करे में दिक्कत नहीं होएगा। अरे ऐसे हाथ ले खाली कर दीस, झटका के छोड़ दीस, अपने छोड़ दीस, तो ले चल भैया फकीर का, जब तक धरे तब तक अमीर, अब भगवान घर जाना है तेन दिन फकीर, जीवन जिए अमीर अउ भगवान करा जाए ते दिन फकीर, अउ जीवन के जेन सार हे वो तो वही फकीरी में हे भाई, है ना? तो ये अपन अपन सोच विचार हे, अपन अपन देखे के तरीका हे, अपन अपन जीवन जिए के तरीका हे। तो संगी संगवारी हो, चला आज जुर मिल करके रोज आधा घंटा 1 घंटा अपनो सार का देखे बर लगा ले करी। राम राम, फेर आबो, तब तक के लिए जय।